कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती। करमूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम्। कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती।
कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृदर्शनम् कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती
कर्मूले तु गोविन्दः प्रभाते कृत दर्शनम्